मिले खातिर आनो जनकपुर बाजार अपने खातिर किन दे अब सुट सलाबार पापा हमर विदेश कमाई छै, पैसा के कमी न छै हमर जान। अच्छा पापा हमर विदेश कमाई छै, पैसा के कमी न छै हमर जान। कहै छियो बात सुनै न जान, कहै छियो बात सुनै न जान। आ मिले खातिर आना जनकपुर बाजार, पेन्हे खातिर किन देबो सूट सलवार। अच्छा मिले खातिर आना जनकपुर बाजार आ पेन्हे खातिर किन देबो सूट सलवार। मिले खातिर आना जनकपुर बाजार आ पेन्हे खातिर किन देबो सूट सलवार। डीजे साजन राजा आरजे रिकॉर्डिंग स्टूडियो कटैया 98 17 82 22 78। हमरा सन दुल्हा नहीं मिलतो, खोजतो जे तोहर पापा। दानो दहेज नहीं लेबो, पड़तो नहीं कवनो खर्चा। अरे जा जा हमरा सन दुल्हा नहीं मिलतो, खोजतो जे तोहर पापा। दानो दहेज नहीं लेबो, बढ़तो नहीं कवनो खर्चा। पायल चूड़ी से हो देबोगे, पायल चूड़ी से हो देबोगे। हम मिले खातिर आना जनकपुर बाजार आ पेन्हे खातिर किन देबो सूट सलवार। अच्छा। मिले खातिर आना जनकपुर बाजार आ पेन्हे खातिर किन देबो सूट सलवार। मिले खातिर आना जनकपुर बाजार आ पेन्हे खातिर किन देबो सूट सलवार। डीजे साजन राजा आरजे रिकॉर्डिंग स्टूडियो कटैया 98 17 82 22 78। एक जख्मी जितेंद्र तोरे याद में रह छो डूबल। काम काज सभे छोरी करे छो तोहर वेटिंग। एक रंजीत डीजे अशोक करे छो तोहर सेटिंग। काम काज सभे छोरी करे छो तोहर वेटिंग। एक जानकी मंदिर घुमा देबोगे, जानकी मंदिर घुमा देबोगे। आ मिले खातिर आना जनकपुर बाजार आ पेन्हे खातिर किन देबो सूट सलवार। मिले खातिर आना जनकपुर बाजार आ पेन्हे खातिर किन देबो सूट सलवार। मिले खातिर आना जनकपुर बाजार आ पेन्हे खातिर किन देबो सूट सलवार।